सुंदर कैलाश पर्वत रावण पहुंचे लग गे। हर हर महादेव। शिव जी महाराज माला जाप करत हे, अइसने माला हमरो गुरु जी देहे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोड़े जपबे, भगवान के नाम। माला जाप करत हे भोलेनाथ महाराज, रावण पहुंच गे, हर हर महादेव। आव, आव रावण आव, कइसे आत हव? कथे, एक ठन निवेदन हे महाराज। कइसे? एक झन तो बेटी दे दे गा। शंकर जी कथे, तोर भाग में नइ हे रे, 1 लाख बेटा बेटा दे देंव, बेटी अउ मांगथस। एक झन तो दे दे। नइ हे जी, तोर खाता फुल हो गे किहिस ओ। तुहीच ला देत रहूं का? दुनिया में काकरो बेटा नइ हे, ततका कन तोला दे देंव। अउ बेटी मांगे ला आय हस। एक झन तो दे। नइ हे जी, खाता फुल हे। ये रावण कहे लगे, एक झन। कथे, नइ हे जी, तुहीच ला नइ देंव मैं। तोर खाता फुल हो गे। अइसे कि शिव जी बइठ गे गा। रावण तो बड़ा जिद्दी हे। रावण कथे, अरन बरन कोदो दरन, जब्बे देबे तभे टरन किहिस ओ। अउ डंडा सरन सुत गे गा। शिव जी कथे, सुते रह, भोमरा जरही त उठबे कर। आंखी मूंदिस शिव जी, माला जाप करत हे। रावण डंडा सरन सुते, ओतकी जुवार माता पार्वती पूजा करे बर शिव जी पहुंचे लग गे गा। तब 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार, सब ताली बजाना हे। तुही मन तो करथो का सिंगार, धुन हमर ऊपर चलथे। अब माता जी मन के सिंगार हे दादा। तब हे नी? तब तुही मन नी बजाहू, कइसे बनही दाई ददा? सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाय। तब अब तो हर हफ्ता सिंगार चढ़त हे। पहिली नवरात्रि में चढ़े, अब तो माता मन में हर हफ्ता, हर हफ्ता शॉपिंग, हर तिहार बर लुगरा, कहीं फंक्शन हो गे त नावच लुगरा पहिरही तब। त एक ठन गाना बने हे, मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुमैरी। ये ताली बजाव, जे नी बजाही ना, समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो। अब प्रेमे नइ हे, काला बजे, सब इच्छा ला तुमन मन पूरा करत हे का? कइसे? हर इच्छा, वो मजदूर होय त नौकरी वाला होय, ते बड़े आदमी होय, छोटे होय, अब बनी करत हे तहू नान्ही पत्नी बर। का गा? मोर जान बर काजर लेना हे जी, पाउडर। कइसे? अभी सब चलत हे ट्रेलर में। हाँ, अब ये सिंगारे तो हे का, अउ सब चीज के उपयोग तुही मन करत हव, तब कइसे नी बनी? सब ला ताली बजाना हे जोरदार। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुपैरी सोन के नथली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पूजा करे बर 16 सिंगार पहिरे हे, चले लग गे गा। हाँ, सुंदर मर्यादा से मुंह ढांके हे, ये माता मन के मर्यादा। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नइ कहे देवा में बा। ये दे, माता मन के मर्यादा हे। भारतीय नारी संस्कृति हे। कइसे? हाँ, अउ दूसरा देश में जाबे, त अइसने लुगरा उगरा नइ पहिरे। त सलवार सूट में कहाँ कहाँ तमाशा हो। अब तो नाइटी निकल गे, ओमे तो दुपट्टा तक नइ रहे। कइसे? अब माता मन हमर गृहस्थ जीवन, अउ छत्तीसगढ़ में विशेष, हे नी? बिल्कुल ये मर्यादा से मुंह ला ढांकही। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नइ कहे देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे, गड़प, बिजली खंभा म झपा जाय। नावा नेवा निना। आठे दिन होई तहन वहू तक रहा, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगात हे भई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत में तोपना हे। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। अब दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री, मुंह कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा भाई, नी आहे तेला कहा। मस्त जोक मारा रे, ये हंस रे। अतकी जाति थोरे गा, डोकर पाली मऊ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नया, कुड़ेरा वाला आहे तेहा, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों। हाँ, वो सुतच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी त आजा कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पूजा करे बर चले जात हे कहाँ? शंकर जी के दरबार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के दरबार चले लग गे। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके भाई। सुंदर 16 श्रृंगार करे हे, पूजा पाठ के सामान धरे हे, अउ पहुंचे लग गे पार्वती मैया शिव जी पूजा करे बर। बीच में रावण के निवास हे, रावण डंडा शरण परे रहय त उठ गे, अब पार्वती मैया ल प्रणाम करे लगे, "प्रणाम माता जी।" "कहो रावण, कइसे आय हस?" "का बतांव दाई।" "कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अब अइसे, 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 अइसे। एक झन तो बेटी देवा देवो।" "त शंकर जी नइ कथे गा, वो तो खाता फुल हो गे हे कथे वो।" "अरे एक झन तो दे देती।" "ले मैं बोलहूं।" कि माता मन बड़ा दयालु होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहीं बात ला ददा मन दे चीज ला देथे का भइया? "अरे नइ हे जी, कोन लेगे हे त आज ले नइ लाने हे।" अइसे काट दी कोन मन, ददा मन। अब उही बात आथे माता मन कर कहीं जाके। "हाँ, ओदे चीज ला देते का भौजी, मैं काली लान देतेंव।" "दे देना, पटउआ में टंगा हे कहीं।" माता मन के मन ह जल्दी, अब दयालुता रथे, एकरे सेती तुमन ला लक्ष्मी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ददा मन बात ला एक घाव काट दी, लेकिन माता मन हव कहि दिस नहीं, तोला पूरा करे। पार्वती मैया कथे, "ले मैं बोलहूं शंकर जी।" शिव जी बइठे रहय ते में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ला डोलावो, वो बिंदिया लगाथे का, माता जी चंदन, आप मन लगाथव। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे ददा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत हूं पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव पड़थे कहिके, धुन फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एक के गदा दिही तो ददा री बाबा। कतको कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ला देखो, टीप नाक ले सरेर ही चेथी जात जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। त चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। शिव जी जल अभिषेक, दूध दही, बेल पान अर्पण करत हे। अब पार्वती मैया कहे लगे, भोलेनाथ, रावण आए हे वो। कथे, त कइसे मैं नइ जानत हंव? अरे त इच्छा ल पूर्ण कर देते, त 10 घांव मुड़ी ल काट के अभिषेक कर दिस, हे नी? तोर अनेक पूजा करे हे महाराज, कहे लग गे। हाँ। पार्वती, रावण ला 1 लाख बेटा दे डारे हे, 1 लाख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख पुत्र हे, अउ बेटी मांगे ला। अरे त एक झन तो दे दे, ब्रह्मा जी नइ कहि देस वो, कथे वो ऑर्डर कर नइ सकत हे, बिना ऑर्डर के काला बनाही। वो ऑर्डर एक बनाए नइ सकत हे ब्रह्मा जी। कइसे? अब बिना ऑर्डर के का बनाही? एक झन तो दे दे प्रभु, कल्लई होत। अइसे शिव जी नइ हे कहाथे, वो पार्वती पहुंच गे रावण करा। अरे रावण, कइसे, कइसने बेटी चाहिए रे बोल? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी नइ हे कहि दिस, लेकिन पार्वती मैया रावण ला कहाथे, कइसने बेटी चाहिए तेला बता। रावण बड़ा ज्ञानी, खड़े होगे, दाई, तोरे जसन बेटी। पार्वती हांसे लग गे, रे, मोर असन अउ दुनिया में कोई नइ हे, मैं एके झन वन पीस किहिस हो। अब पार्वती असन कोन रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण बड़ा ज्ञानी, रावण कहे लग गे, दाई, त तिही मोर बेटी बन जा ना वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण कहे लगे, कइसने बेटी चाहिए तेला बोल। रावण बड़ा ज्ञानी, कहे लगे, दाई, तोरे जसन। पार्वती कथे, मोर असन अउ दुनिया में कोनो नइ हे बेटा, मैं एके झन वन पीस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, तब तो, हाँ, पार्वती कहे लगे, तिही मोर बेटी बन जा ना दाई, आराधना करत हे रावण ह। तग मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के के आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कहे लगे, दाई, त तिही मोर बेटी बन जा ना। चरण ल पकड़ ले हे। पार्वती मैया शिव जी कर दौड़े लगे, भोलेनाथ, रावण ह मोला बेटी के रूप में प्राप्त करना चाहत हे। तब तो, हाँ, शिव जी कथे, भोरहा मत रबे, पाँव परत ते में। अल्ला लल्ला कथे, रोगहा ह किहिस। लंका निसचर निकर निवासा, अउ उहाँ कहाँ सज्जन कर वासा। अरे लंका में सज्जन खोजबे त नइ मिले, उहाँ का करबे ते जाके? आई, त हम थोरे अल्ला लल्ला कबो दई, ओमन अल्ला लल्ला कही त हमन खोली में खुसरे रबो। आ त ते लंका चल देबे त मैं कइसे करहूँ? तब तो पार्वती कथे, आई त तहू काकरो घर नइ चल दे, घुसिया गे शिव जी। तोला मांगे ला हे रावण, अब मोला कोन मांगे हे? तब तो पार्वती कहे लगे, कइसे नइ मांगे हे? शिवरात्रि के दिन एक झन शिकारी ला, हे नी, वरदान देते हे कि बेटा बन के आहूं कहिके। अब 10-10 साल हो गे, आंखी कान ला मूंद के बइठ गे। शिव जी कथे, वह 10 साल के खोदरत हे, हे नी? माता मन ला कहीं बात में मना करबे नी, तहन वो तोर गलती खोदरही हो। अउ नी पतियाबे त काकरो आमा चोरा के लान लू। काकर आमा हे कथे, चुपे रह। गौंटिया पारा के ते। कइसे? वो चटनी के सिरात ले कहीं नइ कहे तो। अउ जी दिन चटनी सिराही, जी दिन कही, तोरे सही आमा चोट्टा नहीं तो। माता मन कर कहीं बात छुपाए नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, महाराज, 10 साल बीत गे, वो शिकारी वरदान दे दे। एक झन शिकारी रिहिस गा, अउ रोज शिकार करे ल जाए। शिवरात्रि के दिन चल दिस। अब भाई वो शिकारी मन ला का हे, खेदा वाला मन ला, ओला नवरात्रि से मतलब, न शिवरात्रि से मतलब। वो शिवरात्रि के दिन शिकार करे बर चल दिस। अब कहाँ चघ गे? बेल के पेड़ में। हाँ, तरी में रहे शिवलिंग, वो जाना ही नहीं। कइसे? अब पहिली तुमा में पानी धरे, तुमा में। हाँ, उही देख के फ्रिज बने, ओकर बबा ल जानथे। तुमा के पानी अउ फ्रिज के पानी ठीक बताथे। तुमा के पानी ठीक नहीं, ते सर्दी लगती, अतका ठंडा हे। पहिली तुमा, बड़े-बड़े तुमा में पानी धर के जंगल झाड़ी जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो तुमा के पानी ल बेल के रुख में अरो दे हे अउ धनुष बाण ताने हे, बइठे शिकारी हे गा। ए दे, कोई भी जीव आए तो ताने धनुष बाण अउ ताने त ठोकर में कोहनी में परे नहीं, तुमा के पानी ते छलके अउ छलके ते शिवलिंग में गिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पानी गिरे तहन भाग जाए जीव मन, शिकार नहीं कर सके। पछतात में रहि गे, वो डारा ल टोर टोर के तरी डहर गिराए, त वो डारा साधारण डारा थोरे हे, वो तो बेल पत्र हे। अब वो अनजान में बेल, हाँ, पान चढ़ाथे, अनजान में पानी गिराथे, एमे शिव जी प्रकट होगे शिवरात्रि के दिन। क्या बात है सर, क्या बात है सर। तग डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आप। हाय भोले डम डम आप डमरू भोले। शंकर जी प्रकट होगे दादा, डमरू त्रिशूल गला म सांप हे। एती देखना, सांप निकले। अंते ल देखथा, बड़े जान सांप। अउ डमरू त्रिशूल धर के खड़े, ओइसने शिकारी वो बेल रुख ले गिर गे गा। भोलेनाथ, मैं शिकार करे बर आ रहेंव। कहे लगे, बेटा, तोर असन भगत नहीं हे रे, आज शिवरात्रि के दिन हे, हे नी, मोर ऊपर जल अभिषेक करे, बेल पत्र अर्पण करे, अउ तब मैं तो शिकार करे बर आहूं गा, कहाँ पूजा पाठ करे हंव? अरे अनजान में घलोक ते अर्पण करे ना, हाँ, त मैं प्रसन्न हंव। बड़ विचित्र हे शंकर जी, ओकर मन आगे त एके दिन में प्रकट हो जाए। अब मन नहीं आत हे नी, त सोच ले, वो तोर जीवन बीत जाए। उसने एक झन बाबा रहय गा, अउ तरिया पार में शंकर जी के शिवलिंग रहय, मंदिर नहीं बने रहय, खुल्ला में। अउ रोज पहाट के कुकरा बासे अउ नहाय जाय। पहिली कुकरा बासे तहन पोहार के कहिके जानदार, रामायण में घलोक बरनन हे। कइसे? गौतम ऋषि अउ कुकरा बासी त नहाय ल गिस नी। ये दे, अब तो कुकरा च नहीं हे, काला बास, वो मंत्रिया मन सिरा देथे। सरी कुकरा, काकरो घर कुकरा देख डारही नी, धुरकी धर देथे। ये कुकरा ल देबे का भैया, कतका म देबे बोल? यहाँ वो मंत्रिया के मारे नहीं बांचत हे, अते बासी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हे नी, वो पहाट के नहाय जाय बाबा, अउ धोवा धोवा चौर स्नान ध्यान करे, शिव जी में बेल पान चढ़ाय, अउ पूजा करके आय ना, ओतकी जुआर राउत छोकरा गरवा ढीले गा, अउ जइसे राउत छोकरा जाय त देखे राउत छोकरा, ओमे ठोमा ठोमा चौर चढ़े रहय, घुसिया जाय वो राउत छोकरा। ये बाबा पगला गे, लोग लइका खातिर ते ठोमा ठोमा चौर ला पथरा म चघात के ठर्रा से ले दे दे गा वाला। शिवलिंग ला लौठी में ठर्रा से ले दे, खल खल झर जा चौर मन। अइसने करते करते एक महीना बीत गे, वहाँ कार्तिक पुन्नी आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कार्तिक पुन्नी दिन अब्बड़ कन चढ़त चढ़िस गा चौक। हाँ, जइसे सब झन नहात रहिन त गरवा ढीले बर ये गिस। देखिस त जादा अकन चौक घुसिया गे। ओ रऊ छोकरा, ये बाबा पगला गे हे, एकर संग में गांव भर के मन पगला गे। लोग लइका खातिर ते ठोमा ठोमा चौक ला, ये पथरा म चढ़ात के दू तीन टेम्पा दे दिस ददा। अब दू तीन टेम्पा दिस, अइसे शंकर जी ओहा महीना भर पूजा करिस तेकर कर परगट नहीं होइस। अब काकर कर परगट होगे, वो दू तीन टेम्पा दिस तेकरे कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डमरू त्रिशूल धर के खड़े होगे। हाँ, कहे लगे, "का वरदान मांगबे ते मांग ले रे भइया, फेर इसने बिहनिया झन ठठाय कर," किहिस गा। वो रऊ छोकरा कथे, "ते कोन अस गो?" "अरे मिही तो अवघड़दानी हों, तोर मार के मारे डर्रात हों। दूसरा चढ़ाथे तोला तोर कहा जाथे मारथस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का वरदान मांगबे तेल मांग ले किहिस। वो रऊ छोकरा कथे, "एक वरदान दे मोला महाराज।" "कइसे?" "जेला मैं मर जाय कहांव नी, ते मरी जाय," किहिस। जेला मैं मर जाय कहांव, ते मर जाय। शंकर जी कथे, "तथास्तु, जा, जा, ते कबे तइसने होही, फेर बिहनिया ल झन ठठा।" शंकर जी अंतर्ध्यान होगे। ये रऊ छोकरा, ये पूजा करके थोरे परगट करे हे, ये तो मार मार के परगट करे। त मारेच वाला वरदान ला त मांगही का? रामायण में लिख दे हे बाबा तुलसी, कइसे? जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। अउ जेकर भावना खुश रहे त मारेच वाला वरदान मांगही का? वो रऊ छोकरा का कहा हे, जेला मैं मर जाय कहांव ते मरी जाय। कइसे? इहां ले बागबाहरा जही, अउ पइसा निकाल के आत रही, एला मर जाय कहूं पट ले गिर जाही, अउ मोटरसाइकिल अउ पइसा मोर एक हाथ में। उसने बर तो वरदान मांगे हे का? अब वो दिन गरवा नी ढीलिस, ओहा वरदान पाइस त घर आगे, भगवान के चरित्र हे जी, लोटा में पानी धरिस अउ बांधा डहर चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुखी चल दे, दुखी। अब बइठे हे गा। हाँ, जइसे दुखी बइठे रहे, उधार ले हिरन मन बांधा में पानी पी ल आत रहे। एला देख डारिस हे, देखिस तेकर लालच जम गे रऊ छोकरा के। वो रऊ छोकरा कथे, ये हिरन मरी जाय किहिस गा। बड़े जान बछवा बरोबर हिरन हे गा, पट ले मर गे, वो तो वरदान मांगे रहा। जेला मैं मर जाय कहांव, ते मरी जाय कहे। पट ले गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अउ पट ले गिरिस तहाने पानी वानी लीस, अउ हिरन के गोड़ ला धर के पीरा, घर लेगहूं कहिके, बछवा बरोबर हिरन हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीरत रहा त पसीना पसीना हो गे रऊ छोकरा। वो रऊ छोकरा कथे, "अरे, एला लेगहूं तहान घर भर के खाही, अब इहां तीरे बर एको झन नइ आत हे, अइसने में घर भर के मर गे का रे," किहिस नी, सबको मामी सही सलामी। वो तो वरदान पाय रहा, जेला मैं मर जाय कहांव ते मरी जाय, तीरे बर एको झन नइ आत, अउ लेगहूं तहान मैं पीला खाही, अइसने में घर भर के मर गे का किहिस नी, सबको ऐंठ गे ददा। ता, अउ तीरत तीरत अपने मैला ल अपने खूंद डारिस अजरहा। कति बहिर बइठे ते नी जानतिस वो। कइसे? अपने मैला ल अपने खूंद डारिस, वो घुसिया के कोन हे? रद्दा रद्दा में बइठे किहिस, बइठइया मर जाय किहिस, अपना मर गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकर जी वरदान दिस त कोनो काम आइस, अपन के फायदा नहीं होइस, दूसरा के फायदा नहीं होइस, अपनो विनाश कर डारिस अउ दूसरा घलोक विनाश हो गे। तो देखव, भगवान के दरबार में जात हव, देवी देवता के दरबार में जात हव, त अइसे वरदान मांग त तोरो कल्याण होय अउ दूसरा घलोक कल्याण हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन बिना तो नहीं करे रे। भजन बिना तो। अउ गाय लाग गे, बड़ जवान हो गे। कई झन जुड़ात, सब ला ताली बजाना हे। भजन बिना तो नहीं करे रे। भजन बिना तो नहीं करे रे। मानुष तन थोला रे थोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। थोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। थोला का होगे। ताली बजाहू ता तो, ता, यहू अब्बड़ गाथे, और हम मत रख। मोहन घर के हे। ता गा, वो मोर संग कंपटीशन करथे ददा, गांव में रहय ता। हमर रामधुनी गात रहन, हव, सावन बर, अउ रामधुनी गायन तहन, वो जीजा मन गात रहे, हम मन बनाएंगे कहे। एक ठन पार्टी ये मन बना डारिन, गांव में कंपटीशन हो गे। काकर काकर पार्टी कथे, सारा अउ भांटो के। ए सारा, सारी अउ ओकर भांटो के कंपटीशन चलही ददा कहे। एक पार्टी एकर रहा, एक पार्टी हमर सावन बर, हमर रात भर कथा होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। साल भर में वही सावने पुन्नी भर में रथंव गांव में। हाँ, कई झन तो बहू बेटी जाने नहीं, ये कहाँ के हे? हमार गाँव तो दोखही, ते देखेच नहीं हे। कइसे? साल भर में एक दिन रहना हे, अउ 12 महीना परदेस काटना हे, काला जाने? कई झन नावा नावा हे, ते बहू मन जानबे नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सावन पुन्नी भर भर एक रात, हाँ, गांव सेवा शिव जी के दरबार में, अउ 12 महीना कथा, अभी साल भर बुकिंग हे, अगले मई तक फेर, अब चला आत रथे, मालिक के दया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया शिव जी ल कहे लगे, भोलेनाथ, ओ शिकारी ल वरदान दे हस ओ, पुत्र रूप में प्राप्त होहूं कहिके, कृपा कर देते, जाते नहीं कथे वो, 10-10 साल के खोधरा, नहीं खोधरबो, नहीं जान देबे ता। हाँ, जाओ महाराज, रावण ल दे दे वो वरदान, ले भाई जा किहिस। तब तो पार्वती रावण ल कथे, अरे रावण, काय माँ, जा, एक दिन के आत ले बेटी बन के आहूं, मोर आशीर्वाद हे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेटी बन के आहूं किहिस नी, रावण प्रसन्न होगे अउ चले लगे ददा ला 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 कहत। शिव जी कथे देखे, फेर शुरू होगे एकर ला ला ला। पार्वती कहे लगे, प्रभु, हाँ, एक ठन गलती होगे, कइसे? मैं बता पारे हंव रावण ल के मैं बेटी बन के आहूं कहिके, अउ जनम धरहूं अउ लीला नइ करहूं त का काम के दई, तब कइसे? बेटी जनम हे कहिके जाने, लेकिन पार्वती जनम लिही कहिके मत जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी जनम लिही कहिके जाने, लेकिन पार्वती जनम लिही कहिके जाना हे मत। कथे, ओमे कोन से बड़े बात हे? याददाश्त भुलाए के मंतर पढ़ देथंव कि शिव जी हाथ अइसे करिस ददा, एक दो त्री, 50 डोमरी कही, कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां फोकस निकलथे। हाँ, मोरो निकलथे, फेर नी दिखत हे अंधियार में। कैसा लगा मेरा मजाक? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।